सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चांद से एकदम नजदीक पहुंच गेल चंद्रयान 3। कांग्रेस कार्य समिति के गठन कैल गेल जेकरा में 39 सदस्य हथ। 15 गो ओकरा में महिला हथ। बिहार से मीरा कुमार, तारिक अनवर आउ कन्हैया के जगह देल गेल हे। पूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी के जयंती पर देल गेल उनका श्रद्धांजलि। सरकार खरीदत 2 लाख टन प्याज जेकरा से प्याज के दाम बढ़ न सके। अब नारंगी आउ भूरा रंग के होयत वंदे भारत ट्रेन। बिहार विधान परिषद में नेता प्रतिपक्ष बनावल गेलन हरि साहनी। भाजपा अति पिछड़ा के खेलल हे दाव। बाबा धाम में आज सोमवारी के 3 लाख से बेसी भक्त चढ़ौतन गंगा जल। सन्नी देओल के जुहू स्थित विला के नीलामी पर बैंक लगा देल है तत्काल रोक। राजेंद्र नगर पटना में बनावल जाए 3 मंजिला अंडरग्राउंड मेट्रो स्टेशन। उत्तर काशी में एगो बस हादसा के शिकार हो गेल जेकरा में 7 गो श्रद्धालु के हे मौत के खबर। बिहार में जाति आधारित गणना पर आज फिर से करत सुप्रीम कोर्ट सुनवाई। न्यूयॉर्क सिटी में भीषण आग लगल है। रूस के लूना 25 चांद पर पहुंचे से पहले हो गए क्रैश। पाकिस्तान के खैबर पाख्तून में आतंकी हमला होयल जेकरा में 11 आदमी के है मौत के खबर। ताइवान के सीमा में घुसल चीनी लड़ाकू विमान। पाकिस्तान में पूर्व मंत्री के बेटी के पुलिस घसीट के ले गेल। ऊ अभी नाइटे ड्रेस में हल, ओकरा ड्रेस भी बदले न देवल गेल। फतेहपुर के सुरुंगा बिघा गांव में माटी के दीवार गिरे से 2 लड़की के हो गेल मौत। चेरकी के पहंडा गांव में विशाल के जबरदस्ती जहर देल दारू पिया देवल गेल जेकरा से हो गेल ओकरा मौत। केंद्रीय कारागार में 775 गो बंदी के कैल गेल स्वास्थ्य जांच। फतेहपुर के तेलनी जंगल से पुलिस बरामद कैल नक्सली हथियार और गोला बारूद। और अब कुछ खेल के समाचार। स्पेन पहिल बेर बनल महिला विश्व चैंपियन। फीफा महिला वर्ल्ड कप में स्पेन इंग्लैंड के 1-0 से हरा देलक। आयरलैंड के दूसर का T20 match में भारत हरा के सीरीज में अजय बढ़त ले लेलक। लीग कप जीतल इंटर मियामी। मेसी के करियर के है 44वां ट्रॉफी। अमेरिका रिकॉर्ड के साथ जीतल 4 गुने 400 मीटर में गोल्ड। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।